जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, अब आय सुबेरे सुबेरे के बेरा अउ सुबेरे मेहा बनात हौं ये एक ठन साग। थोड़ा से पत्ता गोभी रिहिस हवे, त मेहा टिफिन बर एला बना देत हौं, अउ बाकी दूसरा साग बनाहूँ एकर बाद मेहा। त ये देखो संगवारी हो, तेल गरम होइसे, ओमे में डाले हौं एक ठन खड़ा मिर्चा, जेला टुकड़ा कर दे हौं, अउ डाले हौं सरसों, अउ एला बढ़िया से ढाक देना है। ओकर बाद ये सब चीज ला डाले के बाद थोड़ा देर होइस ना भुंजइस, वैसे में मैं बंद भाजी ला यानी कि पत्ता गोभी ला धो दे हौं पहले ही काट के, तेला डाल देत हौं। आप मन ह बहुत ज़्यादा पूछे रहो कि दीदी, ते सिंपल तरीका से पत्ता गोभी घर में कैसे बनाथस? त मोर घर अधिकतर ना संगवारी हो चना दाल के संग पसंद करथे, आलू सन तो अतना पसंद नहीं करे, चना दाल संग में या फिर मटर सन में। त मैं आज मैं मटर सन में बनात हौं। त एकरा जैसे मिर्चा ह भुंजइस ना, वैसे मैं मटर भी डाल दे रहे हौं, शायद वो क्लिप छोटे से मिस होगे, त मटर डाल दे रहे हौं, भीगे हुए मटर ला। ओकर बाद एमे मैं ह बंदे भाजी ला डाल दे हौं, अउ एला मैं लगातार बढ़िया से खोलहूँ। बंदे भाजी थोड़ा मीठा होथे संगवारी हो, त एमे ना आलू के संग में बनाबे, थोड़ा मीठासपन आ जाथे, तेकर सेती मैं आलू ज़्यादा नहीं डालौं। अब एकरा जैसे थोड़ा देर भुंजइस ना, मैं एमे डाल देथौं टमाटर, अउ एला ढाक देथौं। एमे सरसों अउ सूखा मिर्ची के फोरन बहुत अच्छा लगथे, हरा मिर्ची भी डाले जा सकथे, जो कि बहुत अच्छा लगथे। मैं जब सूखा बनाथौं ना भुंजिया, हरा मिर्ची में ही बनाथौं। अब एकरा टमाटर ला मैं ढाक दे हौं, थोड़ा सा स्वाद के हिसाब से नमक डाले हौं, काबर कि भाजी पोचक के एक्कन हो जाथे, त नमक भी हमला कम डालना है। अब एकदम थोड़ा से हल्दी, काबर कि भाजी के रंग ही खुदे अइसे होथे ना, त हल्दी कमे लगथे। अब एकरा थोड़ा से लाल मिर्ची डाल के मैं ढक दे रहे हौं 2 मिनट के आसपास, अउ ओकर बाद फिर एला हमला खो देना है। त ये देखो संगवारी हो, एकदम कम मसाला में, एकदम कम सामान में एकर बहुत ही स्वादिष्ट साग बनथे। अउ मटर सन में एक घाव जरूर ट्राई करो। वैसे तो आप मन भी बनात हो, पर मटर अउ पत्ता गोभी ना बहुत बढ़िया लगथे, मोला तो बहुत पसंद है। त एकरा देख सकथो, एला मैं बढ़िया से सूखा खोत ला भूंज लूहूँ, मतलब कि एक मतलब एला पका लूहूँ अच्छा से, भाप भाप में एहा पक जथे ढाक ढाक के भूंजे से। त सब मसाला बढ़िया से मिक्स होगे, टमाटर कमे डालना है एमे संगवारी हो। त ये देखो, सिंपल तरीका से आप मन खात रहो ना, त मोर घर में सिंपल तरीका से ऐसे ही बनथे पत्ता गोभी के साग अधिकतर, या फिर चना दाल के संग में भुंजिया सन में। अउ बनथे संगवारी हो आलू भांटा अउ पत्ता गोभी, त ओला भी मैं कभी आप मन ला ओकर रेसिपी दूहूँ। आलू सन बहुत कमे बनाथौं, जब भांटा डालथौं त बना देथौं। त देखो संगवारी हो, एला लगातार बढ़िया से ढाक ढाक के चलाते हुए हमला अच्छा से पका लेना है। रोटी के संग में बहुत बढ़िया लगथे। त चलो मैं मिलथौं आप मन से जब भी फ्री हों तब भी, है ना, काबर कि अभी तो बहुत सारा काम है। त चलो फिर। त संगवारी हो, आज है बुधवार, अउ आप मन ला पता है बुधवार के हमर गांव के बाजार होथे, है ना। त आज चलो फिर हम मन जाबो बाजार। मैं हो गए हौं तैयार बाजार जाए बर, मोना में जाबो। वैसे तो आप मन ला पता है मैं जाथौं त मोना के संग ही जाथौं। त देखथौं संगवारी हो का का रेसिपी बर आप मन के फरमाइश है, वो सब चीज आए है कि नहीं आए है, त देख के लेके आहूँ मैं हा। ओकर सेती ही मैं मेन जाथौं बाजार, काबर कि आप मन के फरमाइश रहिथे ना, वो चीज लेके आ सकूँ अउ आप मन ला वीडियो दे सकूँ, ठीक है। त चलो मैं जाथौं, ओकर बाद हो सके त व्यू कराहूँ, आप मन ला दिखाहूँ, अउ नहीं हो सके त नहीं दिखाहूँ, तब फिर मिलथौं आप मन से, ठीक है। त ये देखो संगवारी हो, बाजार ला आए के बाद काव्या ह लावत हवे छत से कपड़ा, अउ देख सकथव आप मन ह सांझ हो गे हवय। त बस ये देखो कपड़ा ल उतार के ला के रखत हे काव्या ह, ये बिचारी ह ला के रख देथे, ओकर काम हे भी। अउ चलो फिर संगवारी हो, मिलथौं आप मन। त संगवारी हो, मैं आ गे हौं बाजार ला, अउ अभी सांझ कन के बजत हे 6 बज के 15 मिनट। आए के बाद में बोतल वोतल में पानी भरे हौं मैं हा, अउ किचन बर भी पानी वानी खतम हो गे रिहिस, त पानी वानी भरे हौं। साग भाजी ला भी नहीं निकाले हौं। चलो आप मन ला दिखाथौं मैं का का लेके आ हौं। आज तो आप मन ला देख के हंसी घलो आही, इसी से लेके आ हौं मैं हा। बहुत ज़्यादा धरत नहीं बनत रहे संगवारी हो, हाथ एकदम पिरा गे आज बाजार गे हों ते लावत ला सब्जी ला। त काव्या के पापा ला बुला हौं, त मोना बिचारी धरन लगिस हे, ता होवत हे, मोना बिचारी धरन लगिस हवे पूरा हाथ ला। त चलो दिखाथौं आप मन ला। अउ मैं जस्ट चाय रखे हौं, अभी निकाल के लाए हौं चाय काव्या बर एकरा, अउ फिर चलो फिर चाय पी लेथन, फिर आप मन से मिलथौं। चलो आप मन पी लो चाय। त एकर देख सकथो संगवारी हो, काव्या के दांत ह, दूध के दांत ह टूट गे हे, बहुत ज्यादा ये रोवत हवे। पहिली के हिलत रहिस पर बतात नइ रहिस हे, चॉकलेट के कारण हरे, त मोला डांटहूं अइसे कहिके नइ बताहूं, अइसे कहिके कहत रहय। त संगवारी हो, आज काव्या के पहली दांत टूट गे, दूध के दांत, है ना काव्या? ये देखो, अउ काव्या ह रोवत हवे, कहात हे अब आही कि नहीं आही, मोर दांत टूट गे, अब मोर फ्रेंड मन का कही, अइसे कहिके काव्या रोवत हवे। त ये देखो ओकर दांत ला। त आज के याद रही संगवारी हो मोर वीडियो के द्वारा कि मोर बेटी के पहला दांत कब टूटे रहिस हे। अब मोला घलोक बड़ा हंसी आथे, हंसो नहीं, नहीं त काव्या। चाय वाय पी लेथन, ओकर बाद फिर मिलथन, ठीक है ना? त ये देखो संगवारी हो, शाम कन के यहू बढ़िया से तैयार होके आ गे हे चाय पिए बर। त चलो फिर हमन खाथन, चाय पीथन, ओकर बाद में आप मन से मिलथंव। त चलो संगवारी हो, चाय पी डरेन ए करा। अब मैं चलथंव किचन म, अउ का का साग भाजी लाहूँ, आप मन ला दिखा देथंव, अउ ओकर बाद फिर खाना के तैयारी करथन। 6:30 हो गे, त चलो फिर। त ये देखो संगवारी हो, आज मैं का का ला हूँ, अउ ये सब साग भाजी लेके आ हूँ। आलू बहुत ज़्यादा ला ले हूँ मैं ह, काबर कि आलू के तो काम रहिथे घर में, अउ रेसिपी जो है कुछ ना कुछ बनाना च हे, त आलू के जरूरत पड़थे, त बहुत सारा मैं ह लेके आ गे हूँ। लौकी भी लेके आ हूँ बहुत सारा, मतलब तीन-तीन ठनी, पपीता भी। त जैसे भी साग आए रहिस गाँव में, ओकर हिसाब से लेके आ हूँ। वैसे बहुत ज़्यादा कुछ नहीं आए रहिस हवय, करेला वरेला ये सब चीज़ आए रहिस हवय। त देख सकथव आप मन ह, बाबू भिंडी किहिस, त भिंडी ला तो मोर घर काव्य के पापा भी नहीं खाए, त भांटा ला नहीं खाए बहुत झन। त यही सब चीज़ ला देख देख के मैं लेके आ हूँ, पर भांटा भी लेके आ हूँ एकर जिद के कारण से, का करबे। त चलो फिर साग भाजी ला अलगा देथन। अउ आप मन ला बता देव, काव्य के दांत ना कहात रहिस हे कि 2-3 दिन से मम्मी हिलत रहिस हे, फिर मैं नहीं बताए रहे हवं, डांटहूँ इसे कहिके, चॉकलेट के कारण हिलत होही त मैं डांट खाहूँ कहिके नहीं बताए रहूँ इसे कहिके। त लइका मन होथे नहीं, इसे बहुत सारा चीज़ ला छुपाए के कोशिश करथे। अउ देखो अचानक से ओकर दांत, महूँ सोच में पड़ गे रहूँ कि अचानक से कइसे टूट गे, काबर कि दांत टूटे से पहले हिलथे या कुछ भी थोड़ा संकेत तो देबेच करथे, है ना। तभी ला सोचत रहूँ अचानक से टूट गे कहिके, तब बताथे कि नहीं मम्मी पहले से हिलत रहिस, मैं डर में नहीं बताऊँ कहिके। त चलो फिर ये याद भी रही संगवारी हो मोर ब्लॉग के द्वारा। ये देखो एकदम खुश हे, एकदम बढ़िया हे। अउ अभी बस थोड़ा से टूटिस हे त अचानक से हाथ में आ गे ओकर दांत, थोड़ा से लगिस ओला। त चलो साग भाजी ला मैं बढ़िया से रख देथंव, है ना। अउ फ्रिज में ही करा, किचन में ही कर देथंव संगवारी हो। अभी भाजी ला नहीं लेव, नहीं लेव कहिके मोरे भाजी ला जबरदस्ती डाल दिस हवे कि लेग जा कहिके। का बताओं, ऐसे रही जथे, बाजार में जाथंव ना त एला लेग जा दीदी, ओला लेग जा कहिके जबरदस्ती डाल देथे। अइसने होथे मोर सन। त एकरा केला ला देखो, केला के का बनात हूँ मैं ह, पहिली के अउ केला रखा हे, ओतना कन अउ लेके आ हूँ। तब कुमड़ा भी लेके आ हूँ मैं ह, कुछ एक कुमड़ा के रेसिपी आप मन ला देना है, दिवाली स्पेशल है ना। अउ मोटा मिर्ची भी लेके आ हूँ मैं ह। त देखो का का रेसिपी बनथे अब आप मन बर। त चलो संगवारी हो, मैं साग भाजी अलग कर लेथंव, फिर मिलथंव, है ना। ज़्यादा गोठिया डरे हूँ मैं ह, त म्यूजिक लगा देथंव आगे। ते देखो संगवारी हो, बाबू कइसे मदद करत हे, झिल्ली में टमाटर ला डालत हे, प्याज ला डालत हे बेचारा हा। त चलो सब साग भाजी ला रख लेथंव, फिर सीधा आप मन से मैं ह मिलथंव। त एकरा संगवारी हो, मोला बनाना हे, रोटी भी बनाना हे अउ रोटी बचे भी हे अउ एकरा मैं चावल ला बीनत हंव। त काव्या कहत कि रोटी बना दे मम्मी, मोटा रोटी भी रखा हे, बनाए रहूँ एकर मन बर अउ तेहा। त एकरा चावल ला मैं ह बीन देथंव। ओकर बाद बाबू कहत हवे कि दीदी के दांत टूटे हे, त मोरो डाढ़ा हिलत मम्मी, देख तो अइसे कहिके वही ल दिखात हवे कि अभी नहीं टूटे बेटा, 7 साल होथे त टूटथे कहिके। त मोर काबर नहीं टूटत हे, दीदी के टूट गे त मोरो टूटना चाहिए ना, अइसे कहिके लइका मन ह पता नहीं कहाँ कहाँ से ये सब चीज़ आथे। पर हाँ, लगथे कि दीदी के दांत टूट गे त मोर काबर नहीं टूटत हे, अइसे कहिके। त चलो संगवारी हो, एकरा मैं बढ़िया से चावल ला साफ कर दूँ, ओकर बाद एक खट्टा भाजी हवे, त खट्टा भाजी अउ दाल बना दूँ। त एला भी मैं ह तोड़ लेथंव। खट्टा भाजी दाल बहुत बढ़िया लगथे संगवारी हो, मोर बेटा ल बहुत पसंद हे, मोर पतिदेव ल भी अच्छा लगथे। अउ अधिकतर हमर घर खट्टा भाजी ज़्यादा, मतलब हर कोई नहीं पसंद करे, त खट्टा भाजी अउ दाल थोड़ा से बनाहूँ। अउ देखथंव एक ठो का सब्जी बनाहूँ तेला। त चलो फिर एकरा पूरा कचरा हो गे हवे, किचन में साफ वाफ करे हंव, त एकरा झाड़ू वाड़ू लगा देथन। ओकर बाद फिर मैं ह एला बघार लगाहूँ साग ला। अउ काव्या के पापा ह ऑफिस काम करत हे, बहुत ज़्यादा हेडेक हो गे हे अभी ऑफिस काम, मतलब ये समय वैसे हे ना, अभी दिवाली आने वाला हे, त ओकर पहिली तक के सब तैयार करना हवे, ये सब चीज़ों को, ओकर काम ला वही जाने, ऐसे रहिथे। मोला तो कंझट घलोक लग जाथे देख देख के। पर हाँ, सब कोई ला ओकर काम ही समझ में आथे संगवारी हो, त वैसे ही रहिथे। त चलो, ये देखो, मैं बढ़िया से झाड़ू लगा देथंव, फिर आप मन से मिलथंव। त झाड़ू वाड़ू लगा दूँ संगवारी हो, अउ एकरा मैं ह बघारत हूँ खट्टा भाजी ला। त मोर गैस के पूरा जर्जर हो गे, मतलब सब चीज़ खराब हो गे। पिछले साल ही सब चीज़ चेंज कराए रहूँ, एक साल हो गे अउ सब टूट फूट गे हे। त देखथंव, ए साल अउ चेंज कराहूँ। त ये पूरा एकर जो रखे के खांचा रहिथे ना, कढ़ाई बर्तन जो रखाथे, वो ह ना पूरा टूट गे जंग लग लग के। त एला बदलना बहुत ज़्यादा जरूरी हे। अउ खोए के समय बहुत ज़्यादा हिलत हे, या दोनों साइड के ही खराब हो गए हे। त चलो संगवारी हो, एला मैं बघार देथौं बढ़िया से। अउ खट्टा भाजी में का हे, लहसुन, मिर्चा, ये सब चीज़ के फोरन, ये सब देना हे, बघारना हे। पूरा दिन बहुत हरारत हो जाथे, कइसे करबे, है ना, बस आगे बढ़ना हे तब करे ल पड़ही। अउ ऐसे काम करना अलग हे अउ वीडियो करते हुए काम करना बहुत अलग हे। कुछ कुछ अगर मोर से गलती होत होही त आप मन माफ़ कर दे करो, है ना, काबर कि महूँ इंसान हरों, गलती मोरो से हो सकथे, ये समझ के। त चलो संगवारी हो, एकरा मैं दाल भी बना डरे हौं, साइड में दिखत होही भात चढ़ा दे हौं मैं हा, अउ भात भी बनत हे, संगे में भात ला भी मैं देखत हौं। अउ एकरा काव्या हा आटा सानहूँ अइसे कहिके काव्या हा आटा साने बर लग गे हे। त बाबू कहत कि मम्मी महूँ आटा सानहूँ, काव्या दीदी सानत हे कहिके। त मोर बेटी वइसे आटा सान भी लेथे अउ रोटी भी बेल लेथे, बहुत अच्छा रोटी बेलथे ओहा। त देखो, आप मन ला मैं दिखात हौं। अउ कइसे कहत हे, एकदम अच्छा लगत मम्मी, मोर दांत टूटे हे त आज खुशी लगत हवे, अइसे कहत हे। काबर कि मोर स्कूल में, मोर क्लास में ना सब दीदी, सब मन के दांत टूट गे रिहिस, मोरे नइ टूटे रिहिस हे कहिके। त एकर देख सकथव आप मन, थोड़ा सा कैप्चर करे के कोशिश करे हौं काव्या के पापा के काम बूता ला। त एकरा ओहा काम वाम करत हे संगवारी हो अपन ऑफिस के। त अभी आय रात कन के समय संगवारी हो, मेहा दार वार भिगा दे हौं। दार मतलब मोला बनाना हे पपीता के बरी, त पपीता के बरी बर मेहा दाल भिगा दे हौं बड़े वाला गंजी में पूरा 1-1.5 किलो। अउ ओकर बाद मोर काम चलही किसई पिसई। ये देखो, एला किस पिस भी डरे हौं। एला सीधा दिखा देथौं आप मन ला, किसे के एला तो नइ दिखाऊँ, अलग से ओकर जब वीडियो आही तब आप मन देखहू। त संगवारी हो, अभी रात कन के 10 के आसपास हो गए हे, अउ आप मन सोचत हो कि दीदी ते किचन में अभी तक के करत का हस, अइसे कहिके, है ना। त संगवारी हो, काली जुआर मोला बनाना हे बरी, त मेहा दाल वाल भिगा हौं, अउ ओकर संगे संग में पपीता के बरी बनाहूँ। त पपीता ला घलो किसे पिसे हौं संगवारी हो, ततका समय मोला हो गे, खाना 9 बजे तक के हो गे रिहिसे। त रूम में काव्या के पापा ह काम करत हे, त मैं हॉल में ही किसई विसई काम ला करे हौं। अउ दाल वाल ला देखो संगवारी हो, अभी भिगो हौं। मैं कहे हौं कि चलो वीडियो के आखिरी घलो कर लेथौं, आप मन से गोठिया भी लेथौं। त आज आप मन ला मोर चेहरा ला देख के भी लगत होही कि दीदी एकदम थक गे हे। त हव संगवारी हो, बिकट थक गे हौं आज मैं हा, अउ मोला एकदम आत हे नींद, पर अभी सोहूँ कहाँ ला, अभी मोला अउ थोड़ा बहुत काम हे एडिटिंग के, त ओ सब चीज ला करहूँ तभे जो है होही। अउ काव्या के पापा जब तक ऑफिस के काम करत हे तब तक तो सो ही नइ सकौं, काबर के पूरा लाइट चालू रहिथे। त बस हो गे मोर काम बूता संगवारी हो अभी के। अउ सुबह तो ड्यूटी हे ना, त फिर जल्दी से करे लगही सब चीज ला। अउ बरी भी बनाना हे काली जुआर मोला। त एकर बरी के रेसिपी तो वइसे आप मन ला सीजी ब्लॉगर ममता म मिलही, पूरा कइसे बनाना हे पपीता बरी, अउ बहुत सारा बरी के रेसिपी मैं आप मन बर लेके आहूँ, जइसे कि आप मन के रिक्वेस्ट हे, पोंगा बरी, रखिया बरी, कुम्हड़ा बरी, है ना, त मुरई बरी। त चलो संगवारी हो, ये ब्लॉग ला करथन इही करा खतम, अउ मोला देव विदा आप मन ह, मिलथौं आप मन से जल्दी एक नया ब्लॉग के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत।